जय जोहार संगवारी, स्वागत है न्यू ब्लॉग में। संगवारी हो, हमन हवन अभी भी अरकार में, अउ हमन एक मंदिर हवय, जिहाँ ना शंकर भगवान के जो शिवलिंग हवय, ओ ह धरती फोड़ के निकले गे हवय। त आप मन ला मैं दिखावत हवं, आप मन पूरा ब्लॉग में बने रहो। चलो, अउ संगवारी हो, हर साल ना बहुत ज़्यादा, मतलब कि महाशिवरात्रि में मेला भराए जाथे, अउ यहाँ पास ना बड़े से बड़े प्रोग्राम लगे जाथे। देख सकथो, यहाँ पास मंच हवय, यहीं पास ना बड़े से बड़े प्रोग्राम लगथे अउ बहुत भव्य ढंग से हन कार्यक्रम भी होथे, त बहुत अच्छा हवय। आप मन ला आना चाहिए, एक बार जरूर यहाँ विजिट करना चाहिए। हमन हा ऊपर में चघत हवन, चलो फिर आप मन ला दिखात हव। एदे ऊपर में ना शंकर भगवान के अउ जो शिवलिंग अउ शंकर भगवान के मूर्ति भी बने हे, देख सकत हो आप मन हा। अरे ऊपर से नीचे के नज़ारा हरे एहा। ए दादा, मैं गिर गे रेहेंव। एती भाई मन बैठे हे, अउ एदे भाई भी दिखावत हे। देख सकत हो, यहाँ पास हन नांदी बइला हवय, अउ छोटे से घंटी भी लगे, मस्त अउ प्यारा भी लगत हवय। अउ एमे ना ऊपर में जाए बर भी यहाँ रद्दा हवय, एदे देख सकत हो आप मन ह एदे। अउ हमर गाड़ी मन ला यहाँ पास रखे हवन, अउ यहाँ पास तालाब भी हे, तालाब हे कि नदिया पता नहीं चलत हवय मोला। अउ एकदम प्यारा हवय यहाँ के लोकेशन ह, देख सकत हो आप मन ह, मस्त हे। भैया मन अभी बैठे हवय, अउ अंदर जाबो हमन ह, फिर दिखात हव। देखो यहाँ के जो पेंटिंग मस्त लगत प्यारा। ये धरती फोड़ के निकले संगवारी हो। आप मन ला ये नॉर्मल लगत होही संगवारी हो, लेकिन ये नॉर्मल नो हरे, ये ह ना सही में धरती फोड़ के निकले गे हवय, जेला देख सकथो आप मन ह। आँखी के सामने मोर खुद हवय, अउ मोला आप मन देखो मंदिर ला, अउ ये हवय अरकरा। आप मन देखे हो मंदिर ला, दर्शन भी करे हो, मैं भी करे हूँ दर्शन, आप मन भी करे हवो। बहुत अच्छा लोकेशन भी है, अउ भगवान के आसे पास में एकदम तीरे तीर में हम दर्शन हो जाथे मस्त। वो अच्छा बात हवय कि अतना दूर आए हवन त हन मस्त दर्शन करे बर मिलत हवय। त आप मन बताहू कइसे लगिस हवय। संगवारी हो, हमन ह भैया मन के घर ले निकल गे हवन। अब हमन ह जावत हवन सेमरा ला पहिली नहाबो, ओकर बाद हमन घर चलबो। सेमरा में ना, अउ मतलब कि कुछु मिल जाही देखे के लाइक ना, त हमन ह आप मन ला दिखाबो। ब्लॉग में बने रहो। चलो। आप मन ह देखे हवव कि यहाँ के जो लक्ष्मी माता हवय, ओला सब ला तीन जगह माढ़े रिहिस हवय, तेला ठंडा करे बर लेगत हवय। तो जैसे कि काली जो रात हो गे रिहिस हवय यहाँ, त मैं ह दूसरा वीडियो में आप मन ला दिखाए हव, ठीक है। यहाँ जो करबीन बोले जाथे, करबीन के जो मठ हवय, ओला करबीन मतलब होथे किन्नर, छक्का हमन अपन तरफ बोलथन, अउ एती करबीन बोले जाथे। त वही ला मैं ह आप मन ला दिखाए बर जात हव। यहाँ पास बहुत बड़े ना देखो झाड़ हवय, अउ यही ना आसे पास में हवय बोलिस हवय, त हमन ह देखत हन, अउ आपो मन ला दिखावत हवन। बहुत पहिली के हरे, मतलब मायने रखथे नहीं, देखत हन। मठ हवय, ओ मतलब कइसे टाइप हे, बता सकथो का आप ह? मैं हा इही जानों, सियान मन जानही। हाँ। मन हा करबीन मन के मठ हरे। हाँ। हाँ। त। अब मठ छोटे असन रहिस नहीं, हाँ। तेला ये दे साल भर होइस हे बनाइस हे, चौड़ी असन बनाइस हे। अच्छा। आथे, पूजा पाठ करे बर आथे। हाँ। आथे का रायपुर ले? हाँ, आथे। ओहा नहीं, साल में कई घाव आ जाथे पूजा करे बर। ये दे तीनक महीना होत हे, हाँ, तो बस अपने बस में बता दो। यो देख सकत हो आप मन ह, ए हरे मठ, जेमे दो ठो ना एकदम जो होथे ना, शरीर ला जो रखथे, वैसने टाइप हवय। मोला ना थोड़ा डर लागत हवय, सही बतात हव। त ए हरे संगवारी हो करबिन मठ, करबिन सेमरा, करबिन वही छक्का मन ला बोले जाथे, हमन ह बोले जाथन ना, हम नॉर्मली भाषा में छक्का बोलथन। त यहाँ ना दिया वगैरह भी जलाथे, जैसे वो दीदी ह ना दिया जलाथे। त ये हरे मठ, देख सकत हो आप मन ह। अउ ये ना छोटे रहिस हवय, एला ना अभी अभी बनाए गे, जैसे कि एक साल हो गे हवय एला। त ये देख पूरा बन गे हवय, एकदम गांव के बीच में हवय। अउ ऐसने सब कुछ गांव के बीच में रथे त डर लगथे, बट हिम्मत वाले हरे यहाँ के लोगन मन ह कि हवय यहाँ अउ मस्त अच्छा से।